ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते। ॐ सर्वमङ्गलायै नमः।
नमोऽस्तु ते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ॐ गिरिजायै विद्महे शिवप्रियायै धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। ॐ सर्वमङ्गलायै नमः। ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಂಗಳವಾರದ ಹಾಗೂ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಮಂಗಳಗೌರಿ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳು. ವಿಡಿಯೋ ನೋಡಿದ್ದಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದಗಳು.